सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जामिया इस्लामिया घटना के विरोध में इंडिया गेट पर लइकन साथे कांग्रेसी नेता प्रियंका गांधी 2 घंटा सांकेतिक धरना पर बैठलन। ई धरना में गया के कांग्रेसी नेता विजय कुमार मिट्ठू भी शामिल होलन। उन्नाव के एगो आउ बेटी के न्यायालय से मिलल इंसाफ। बीजेपी के निष्कासित विधायक कुलदीप सेंगर के 30 हजारी कोर्ट कैलक दोषी करार। पॉक्सो एक्ट के तहत आज सुनावल जा सका है उनकरा सजाए। सीएए के विरोध में कोलकाता में ममता बनर्जी कैलन पैदल मार्च। उ दोहरौलन कि उनकरा रहते पश्चिम बंगाल में नागरिकता बिल लागू न होए। सावरकर के लेके मुंबई विधानसभा में बीजेपी कैल हंगामा। बीजेपी के विधायक मैं सावरकर हूं वाला टोपी पहन के विधानसभा में रहलन उपस्थित। आजम खान के बेटा अब्दुल आजम के विधायकी उम्र के लेके रद्द कर देवल गए। पड़ोसी राज्य झारखंड में चौथा चरण के विधानसभा चुनाव संपन्न हो गए। 15 विधानसभा में वोट 62.4% पड़ल। बिहार में पैक्स चुनाव के अंतिम चरण आज हो रहा है। पड़ोसी पाकिस्तान के 500 फेक आईडी सक्रिय है, जेकरा से देश में भड़काऊ मैसेज भेजल जा रहा है। सभे के ई फेक मैसेज से सावधान रहे के जरूरत है। फ्रांस में बाढ़ के कहर, सड़क पर पहुंचल इतना पानी कि बचाव कार्य लेल चलावे पड़ल नाव। ईरान ऐसन रॉबोट बनलक है कि उ 100 गो विदेशी भाषा बोल सका है और समझ सका है। फिलीपींस में आयल भूकंप में 23 आदमी मर गलन और 100 से ऊपरे घायल हो गलन। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी के युवा मगहिया सभे मगही के आगे बढ़ावे लेल तत्पर है। रेवा के मुखिया सुरेंद्र यादव, समाज सेवी नवल भारती, कलाकार धर्मेंद्र कुमार और लोकगीत गायक संतोष तूफानी के देखरेख में मसौढ़ी के मगहिया भाई बहन मगही के सेवा कर रहलन है। गया में विरोध के नाम पर मसाल जुलूस के बहाने युवा कैलन सड़क पर जम के तोड़फोड़। सड़क किनारे खाड़ गाड़ी के शीशा तोड़लन, साथे साथे बैनर पोस्टर में लगौलन आग। गया को जानो प्रतियोगिता के 34वां चरण पब्लिक लाइब्रेरी में संपन्न होयल। एकरा में विमल कुमार पहला, साजिद नैदी दूसरा और कुंदन कुमार के तीसरा स्थान भेटाए। और अब कुछ खेल के समाचार। रावलपिंडी में पाकिस्तान और श्रीलंका के बीच खेलल जाए वाला पहिलका टेस्ट ड्रा हो गया। ई पहिलका टेस्ट के 3 दिन बारिश के कारण खलल पड़ित रहल। इंग्लैंड दौरा लेल दक्षिण अफ्रीका के टीम घोषित कर देवल गेल है।